राम राम बेबे, सारी बाहण। बेबे, जो भी बेबे मेरे तै छोटी सै, मेरे तै बड़ी है बे, सारियां नै राम राम। और जै थारी बाहण पै शुरुआत में मांगे है, कोई गलती हो रही हो तो बे वा माफ कर दियो। ठीक, कोई सा शब्द निकल जा बे, हाथ जोड़ के माफी मांगे है थारी बाहण थारे तै। कोई सा शब्द निकल जा भाई, देखो मन्नै ना बेरा हो और आपनै उस गलती का बेरा हो तो बता दियो, कमेंट करके जरूर बता दियो। लेकिन भाई गलती देखो, कोशिश राखां भी गलती ना होवे। अपनी जो यूट्यूब है, सोशल मीडिया के ऊपर हम कोई भी गलती ना करां, किसी नै भी बतावां तो अपनी इसी बात बतावांगे, किसी के जीवन में समझ में आवे, कहानी समझ में आवे। और बे बतावां हां अपनी इसलिए क्योंकि बहुत सारी बाहण इसी दुखी हैं। लेकिन के है, कईयां का के हो जावे है, अक और रहण दे के तेरे गेल न्यारा दुख सै भाई, मेरे गेल तो न्यारा दुख कोन, थारे गेल है, थामनै मैं ज्यां तै बताऊँ हूँ। ठीक, मेरे गेल कोनी भाई, जिसके गेल बीते हो उसे नै बेरा हो है। लेकिन एक भाई दा देखो, वो बात है कलंक आली, अक भाई नाम हम नहीं ले सकते, ना नाम बता सकते। और देखो, 20 साल का प्यार हो जा है, 20 साल माँ बाप नाले कम तै कम 18 साल, 20 साल, 18 साल कहण में तो के आ, 20 साल का प्यार है। अबे 20 साल का बच्चा नै बड़ा करां हां, पाल के करां हां, पालां हां, बड़ा करां हां, उसकी सारी मन की च्वाइस पूरी करां हां। अर जब बच्चा शादी के लायक हो है, जब ए तो उसकी वो इच्छा पूरी होगी, शादी के लायक हो जा, माँ बाप नै बेरा लाग जा कि भाई यो शादी के लायक हो गया, बच्चा जवान हो गया। फिर भी कोई छोटी मोटी दिक्कत आवे तो वा माँ बाप तक बता देनी चाहिए बच्चे नै, अक भाई मेरी न्यू न्यू बात सै। माँ बाप का अगर समझ आवे तो माँ बाप समझ आओगी तो अगले नै देख लेगा, ना देख लेगा। देखो, वो माँ बाप का काम है भाई। अगर किसी का भी, जिस भी बाहण बेटी के पसंद हो अपना लड़का कोई, तो माँ बाप नै कोई बाहर इसी बात हो रही हो तो बता देनी चाहिए। क्योंकि देखो, ये माँ बाप एक अपना बच्चे पे जो जन्म देवे है माँ, उस पर अपना भरोसा करेगी, करना पड़े है। और क्योंकि देखो, उसकी सारी च्वाइस पूरी करे तो भरोसा भी करेगा। इब अपने शहर में बच्चे नै पढ़ण भेज रहे हां, किमे और भेज रहे हां, घरां भी एकला छोड़ना पड़ जाओ बच्चा, तो भरोसा करके छोड़े है माँ बाप। लेकिन इसी मैं एक आपनै बात बताऊंगी, जब ये तो कह्या करें हैं घर की जिम्मेवारी, जब घर की जिम्मेवारी समझेगा ना, जिम्मेवारी समझे, क्योंकि वो हर चारों तरफ तै जिम्मेवारी समझेगा। भाई तो घरां छोड़ दिया, तो घरां भाई घरां ही पा गया, जो काम है काम छोड़ के चले गई, भाभी घरां छोड़ के चले गई, वो काम पड़या है। बेटी का तो यो ही काम हो भाई, माँ आवे इतने यो काम कर दे। बहुत सारी हैं भाई, कोनी करें हैं। अर बच्चा का बेरा लाग जा माँ बाप नै। कई के कहेंगे, ठीक सै, जेकर नै कमी है कि दाबा करके ब्याह दें, आगे कट जाएगी, रहण दे, आगे तो रुक जाएगी। जब माँ बाप नै न्यू बेरा थारी छोरी इसी है और आगे जाएगी, फिर वा इसे काम कर दे है। अक भाई फिर वो आगे कित रुके थी, जब आड़े नहीं रुकदी, आड़े नहीं रुकदी, तो आगे तो के रुके थी? तो बेरा पाट जाए अपने बच्चा का माँ बाप नै। लेकिन इसी एक बात मैं आज आपनै बताऊंगी। इसी एक ये बात है, एक बात बताओ, शादी के लायक हो जा, माँ बाप उसनै ब्याहवै है, और ब्याहवै है, ब्याह भी धर दे है, देखण अगले भी आ जावे हैं, अगले भी देखण आ जाए हैं। ब्याह धर दे है, माँ बाप तैयारी कर दे है, 1 महीने पहले, 1.5 महीने, 2 महीने पहले न्यू तैयारी करण लाग जावे है। ठीक है, सूट भी सिम ले हैं। तो फिर मैं जब ये तो कहूँ, पहले बता देनी चाहिए माँ बाप का, क्यों नुकसान ना होवे। तो इसी एक बात आज आपनै बताऊं, बेटी का ब्याह धर दिया, ब्याह धर राख्या, रह रहा था 25 एक दिन रह रहे थे, 25 एक, 20 एक दिन। तो बेटी, भाई देखो, गाम में तो के कहूँगी ना, बढ़िया कोनी सीमै, जो रोज सीमदी हो बेसंग, जो कहीं बढ़िया कोनी सीमै, वो शहर में सिमाण जाएंगी ना। भाई ठीक है, शहर में चली गई। बेटी नै भाई सूट दे दिए शहर में सिमणे, शहर में सिमणे दे दिए। तो नू सोचै हैं, ले भाई, अपणी पैर की देख आओगी, थारा के काम, देखणे ही इसने, नू सोचै हैं, पैर की देखणे इसने, पैरणे इसने, अपणा तो के काम। तो भाई माँ बाप नू सोच के भेज दे, जा बेटी पैर की देख आ, तेरा जिसे तने फिटिंग है तेरी, जो तने कमी लागे तो बता आइए। भाई नू शहर में चली गई। भाई फोन करया माँ बाप ने, नू सोची आ ज्यागी, ले पैर की देखे, शहर में जा पाछा लाग जा 3-4 घंटे तो भी लाग जा, पे तो जा नॉर्मल। तो चली गई, चली गई तो आदमी आध मार 3 या 4 बजे लग नू बाट देखण, सोचा शहर में जा रही, उड़े टाइम लग गया। फोन करके पूछे भाई ले उड़े ही है। एक बार तो फोन करया भाई, होगा के भाई आड़े है, मैं आड़े ही बैठी हूँ, क्या नू बताओ थी। लेकिन नू होली लास्ट भाई, 4, 4:30 का टाइम हो गया, छोरी फोन नहीं उठावे। फेर हो गया और टाइम हो गया, और टाइम हो गया भाई, भाई अंधेरा हो गया जमा, बस सारी लास्ट वाली जा ली आली। भाई इसा के चाला, छोरी सूट पहर की देखण गई थी, आई नहीं। फोन फान सब कुछ बंद, कोनी मिला फोन। माँ बाप देखें बाट, उड़े गए, उनने तो कह दी थी, आड़े तो 10 या 20 मिनट में जा ली थी, वा धर दिए, उसने तो सूट भी ना देखे, उसने तो सूट भी ना देखे। तो वा तो जानी थी भाई, अपने जो होनी थी फरार होगी। तो फिर मैं ज्याए तो कहूँ हूँ इन्ने, अक भाई देखो, तमने क्यों माँ बाप की बेइज्जती कराओ, खर्चा लग गया, अगले ही बेइज्जती हुई, बहू भाजगी, माँ बाप का भी ब्याह धर रख्या था, छोरी भाजगी। जाना है तो तम पहले चले जाओ, उसमें तमने कोई कोन रोकदा। जाना तो है, कोई मानना कोनी सी न किमे हो है। तो लेकिन यो नहीं करो अक भाई अगले की बेइज्जती होवे, थारा बाप की भी हो, फलाने का छोरा का ब्याह है, उस गाम में बरात जागी, पाछे नु कहेंगे, "इसा के हो गया एकदम ते, के होया इसा एकदम?" आ तो इसी सी बाणा ने बेटियां ने मैं नु कहूँ, बेटियो समझ की रहो, इन चीजां में कोई फायदा नहीं है, विश्वास उठे है। ठीक, नु कहेंगे निकम्मी रांड दे रख्या था जाम, राखी थी जाम। चाहे माँ 100 की 100 होगी, उसने भी निकम्मी कुहा देंगी, कुहा दे इसी औलाद। ये मैं हूँ भाई, देखो के कहेगा रांड का सांड। जै मेरा बेटा कुछ गलत कर देगा, चाहे बेटी करेंगे, तो रांड का सांड कहेंगे, चाहे 100% में सही भी हो, जब भी, चाहे उसकी माँ 100% सही होगी, जब भी गलत कहेंगे। तो बेबे बाणो बेटियों, मैं तो देख तमने नू बताऊं हूँ, ये बात जीवन में मैंने देखी है, सुनी है, और इसलिए बताई जावे है। देख, माँ बाप मतलब एक घुट की मर ज्या अंदर, जीने का कोनी उसका ढंग रंदा है। तो उस छोरी का के बण्या लास्ट में? उस छोरी का वा धर के जा रही थी चिट्ठी लिख की, भाई जित सोया करदी उड़े उस खाट के ऊपर, भाई था सारा परिवार। नु सोचे मैसेज फोन फाना में आजकल ये भाई वह बात करे है, भाई अपना काम कर रही है, देख रही, रील देख रही है। नु के बेरा पाटा रील भी गल्ला मैसेज भी चाले हैं। माँ बाप ने तो नु आवाज आई जावे, रील चल रही है, गाने सुन रही है, के बेरा पाटा है। आ तो वा नू क्या न कहती तड़के ही है के मैं तो उड़े नू नू जाऊंगी, वो काम करूंगी। आ तो अपना पर्ची लिख के करी, टोहा भाली हुई देखी, वा तो पर्ची पाई, भाई वा तो जा ली। अक भाई मैं तो अपना शादी करूंगी, नू नू जाऊंगी, मेरी ना टोह करियो तम। तो भाई आप नू बता दियो इब कमेंट करके भी बाणो, ये बात गलत है, ठीक सै? म्हारे समाज में मतलब बेटियां ने किते भेजण के चोर रह गए, डर रह गए। म्हारे बरगी बेबे, मैं इब एकली होगी बेबे, नू बता दो, दो दो बेटी होगी, जे एकदम जाना पड़ जाए बेटियां के गल्ले पेपर दिवाण और किते, मैं एक लुगाई कित कित जाऊंगी। तो मैं इन बाणा नू कहूं बेबे, इसा मतलब राखो, अक भाई थारा माँ बाप ने भरोसा हो जाए। ठीक, तो भाई आप बताइयो, कमेंट करके शेयर कर दियो, वीडियो ने लाइक कर दियो। जे तमने सही लागे तो कमेंट करके जरूर बताइयो बे बाणो। ठीक, अर वे मेरी वीडियो ने पूरी फुल वॉच करियो और देखियो, सुनियो बात, आपने पसंद आई हो तो। ठीक।